कैसे में आई बलम रौरी सेज, कैसे में आई बलम रौरी सेज, आवत में डर लागेला है। कैसे में आई बलम रौरी सेज, आवत में डर लागेला, लागेला डर, लागेला डर, लागेला हो, लागेला डर, लागेला डर, लागेला। कैसे में आई बलम रौरी सेज, आवत में डर लागेला। कैसे में आई बलम रौरी सेज, आवत में डर लागेला। देखिए शीतल भैया, उनके डर काहे खातिर लागता, उनका डर का कारण का बा, काहे कि नया नया ब्याह भइल बा, नया नया गौना भइल बा। तो कहा तरीके से मुछिया करे रे दोनों गाल में गड़ेला, नस नस अजबेला हरिया चढ़ेला। लहरिया चढ़ेला हरे कापे, हरे कापे, हरे कापे लथर थर भीतर से करेज, कापे लथर थर भीतर से करेज, आवत में डर लागेला। कैसे में आई बलम रौरी सेज, आवत में डर लागेला। देखिए और का कहतारी अपना मर्द से फागुन में रहबना हम रौरी संगवा, रति में टूटेला रोजो पलंगवा। बड़ा बरियार मर्द बा, बोलम टूट जाता है शीतल भैया। वैभव भाई कहली है फागुन में रहबना हम रौरी संगवा, रतिया में रोज रोज टूटेला पलंगवा। नैहर में, नैहर में एज नैहर में दीन हमरो के भेज, नैहर में दीन हमरो के भेज,